नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आयचे मुख्य खबरो. कारवार जिल्ह्यात कर्फ्यू वेळेत बदल. कुमटा शिरसी महामार्गाचे काम संत गतीन जाल्ल्याक कर्नाटक रक्षण वेदिकेन रस्ता रोको आंदोलन करून दुरुस्तीची मागणी केली. 2021 हे वर्ष अरण्यवासियाले दौर्जन्य वर्ष जाहीर करचो निर्णय रवींद्र नाईक. जोयडा गणेशगुडी मार्गाकडे प्रशासनाले दुर्लक्ष, अपघाताची शक्यता. सुपारी चोरच्या निवृत्त ASI अटक. आतपड्या सविस्तर खबरो. कारवार जिल्ह्यात कर्फ्यू वेळेत बदल. जिल्हाधिकारी श्री मुल्लई मुगिलन. कारवार. नवीन वर्षाचे स्वागत करूक कारवार जिल्ह्यातल्या कर्फ्यूच्या वेळेत बदल केला. राज्य सरकारान दिल्ल्या आदेशाचे रात्रीचो कर्फ्यू उत्तर कन्नड जिल्हाधिकारी श्री मुल्लई मुगिलन हेमी नवीन आदेश दिला की हो आदेश फक्त 31 डिसेंबर पुरतो लागू उरतलो. जिल्हाधिकाऱ्याच्या नवीन आदेशाप्रमाणे 31 डिसेंबराक रात्रीन 8 ते सकाळी 5 पर्यंत हो कर्फ्यू लागू उरतलो. 1 जानेवारीक रात्रीन 10 वाजपर्यंत हो कर्फ्यू लागू उरतलो. समुद्र किनारो, गार्डन ना तर इतर खुल्ला जाग्यार लोकांक पार्टी करूक, लोक जमवूक किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रम करूक बंदी आसा. कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर, भटकळ या तालुक्यात मात्र हो आदेश लागू उरतलो असे जिल्हाधिकारीन आदेशात नमूद केला. जोयडा गणेशगुडी मार्गाकडे प्रशासनाले दुर्लक्ष, अपघात जावचो धोका. जोयडा तालुक्यातल्या जोयडा गणेशगुडी रस्त्यावर नागोडा लागी रस्त्यावर झालेल्या भूस्खलनामुळे अपघात जावचो धोका निर्माण झाला. पावसाळ्यात हे भूस्खलन झाले. पावसाळो सरलो तरी रस्त्याकडे पळोवच्याक सरकाराक वेळ मेळचे ना की काय असो प्रश्न निर्माण झाला. घाट रस्त्यावर हे भूस्खलन जाल्ल्यान वाहन चालकाक वाहन चालयतना त्रास जाती आसा. ताका लागून प्रशासनान जाता तितले बेगीन हो रस्तो दुरुस्ती करचो अशी मागणी जाती आसा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मोंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कुमटा शिरसी महामार्गाचे काम संत गतीन जाल्ल्याक कर्नाटक रक्षण वेदिकेन रस्ता रोको आंदोलन करून रस्तो दुरुस्तीची मागणी केली. कुमटा. उत्तर कन्नड जिल्ह्याचो कुमटा शिरसी महामार्गाचो रस्ता कामगिरीचे काम मंद गतीन चलचे विरोध करून कर्नाटक रक्षण वेदिकेच्या सदस्यांनी महामार्ग अडवून आंदोलन केले. कर्नाटक रक्षण वेदिकेचे जिल्हा अध्यक्ष श्री भास्कर पटगार हेमगे नेतृत्वात हे आंदोलन केले. या रस्ता रोको आंदोलनात अर्ध तास वाहन संचार बंद उरलो. पोलिसांन खूप प्रयत्न केले रस्ता खुल्ला करूक, पण ते आयकले नात. अखेर संबंधित अधिकारी जाग्यार येऊन काम करून दिता म्हण भरोस दितरेच रस्ता खुल्लो केलो. या वेळार भास्कर पटकार हेमी सांगले की संपूर्ण महामार्ग बाद जाल्ल्यान वाहन संचाराक खूप अडथळो येता. स्थानिक आमदार, अधिकारी हेमी दुर्लक्ष केल्ल्यान ही स्थिती जाला. ताबडतोब हो रस्तो दुरुस्ती करून वाहन संचाराक सुलभ करून दिवू जाय असो आग्रह केलो. 2021 हे वर्ष अरण्यवासियाले दौर्जन्य वर्ष जाहीर करचो निर्णय रवींद्र नाईक. शिरसी. अरण्य अतिक्रमणदाराचेर अरण्य खात्यान दौर्जन्य केले हे खंडन करून अरण्यभूमी हक्क संघर्ष समिती मार्फत या वर्साक 2021 हे वर्ष अरण्यवासियाले दौर्जन्य वर्ष असे घोषित करतले असे शिरसीच्या अरण्य हक्क संघर्ष समितीच्या कार्यालयात श्री रवींद्र नाईक हेमी आज दौर्जन्य जाल्ली चित्रफिता अनावरण करून वेदिकेचेर उलयताले. अरण्य खात्यान अरण्य अतिक्रमणदाराचेर
गेल्या 30 वर्षाच्या या आंदोलनात 2021 सालात जास्त दौर्जन्य केला. सरासरी 4 दिवसाक एक याप्रमाणे दौर्जन्य, दैहिक हल्ले, किरकोळ मानसिक हिंसा दिवचे प्रमाणात वाढ जाल्ली आसा अशी त्यांनी आरोप केलो. या वेळार होन्नावर तालुक्याच्या जलवळी ग्रामाचे नागम्मा हनुमंत नायक आणि हळयाळ तालुक्याच्या भगवती ग्रामपंचायत व्याप्तीत भीमनहळ्ळी गावात गवळी समाजाचेर जाल्ल्या दौर्जन्याचे चित्राचे अनावरण केले. वेदिकेचेर राम पुजारी, व्यंकटेश गौडा, शेखर सिद्दी, गणपती गुड्डापूर हे मी हजर आशिल्ले. ವಾರ್ಷಿಕದ ದೌರ್ಜನ್ಯ ವರ್ಷ 2021 ಘೋಷಣೆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಅತ್ಯಂತ ಅಮಾನವೀಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವರ್ತಿಸಿರುವಂತಹ ಅರಣ್ಯ ಸಿಬ್ಬಂದಿಗಳ ದೌರ್ಜನ್ಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತ 2 ಚಿತ್ರಗಳನ್ನ ಉತ್ತಮವಾದ ದೌರ್ಜನ್ಯ ಚಿತ್ರಣದ ಆಕ್ಷನ್ ಚಿತ್ರ ಅಂತ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ನಾವು ಪ್ರಕಟಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಮೊದಲನೆಯದು ಹಳಿಯಾಳ ತಾಲೂಕಿನ ಭಗವತಿ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ವ್ಯಾಪ್ತಿಯ ಗೌಳಿ ಸಮಾಜದ ಮೇಲೆ ಭೀಮನಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ನಡೆದಿರುವಂತಹ ದೌರ್ಜನ್ಯದ ಚಿತ್ರ. ಎರಡನೇದು ಹೊನ್ನಾವರ ತಾಲೂಕಿನ ಕರ್ಕಿಮಕ್ಕಿಯಲ್ಲಿ ಶ್ರೀಮತಿ ನಾಗಮ್ಮ ನಾಯಕಮ್ಮ ಅವರ ಮೇಲೆ ನಡೆದಿರುವಂತಹ ದೌರ್ಜನ್ಯ ಚಿತ್ರಗಳನ್ನ ಉತ್ತಮವಾದ ದೌರ್ಜನ್ಯದ ಆಕ್ಷನ್ ಚಿತ್ರ ಅಂತ ಹೇಳಿ ಇವತ್ತು ನಾವು ಬಿಡುಗಡೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. काणकोणचो करमळ घाट केन्ना करतलो जाणकोण कोणालो घात. काणकोणचो करमळ घाट हो रस्तो केन्ना कोणालो घात करतलो हे सांगचे कठीण. गोंय मुक्तीच्यान घाटात शेकड्यांशे अपघात जालात. या वाकड्या तिकड्या वळणान खूप लोकांले प्राण गेलात. पण या घटनेची राज्य सरकार गंभीरपणान घेयना हे सत्य लोकांक कळना चुकला. केंद्रीय महामार्ग मंत्री श्री नितीन गडकरी गोंयांत येयले तेन्ना नावेली ते कुट्टाळी महामार्गाचे चौपदरीकरण जाहीर केले. जाल्यार कुंकळी ते काणकोण महामार्ग संबंधान कसलीच घोषणा केली ना. जाल्यार हो महामार्ग जातलो अशी आशा बाळगून आशिल्ल्यान काणकोणकरांची घोर निराशा जाली. अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ नागरिक दिवाकर भगत हेमी व्यक्त केली. आणि अपघात जावन कितले लोकांले प्राण वयतात हेजी वाट राज्य सरकार पळयतात का कितें अशी चर्चा काणकोण तालुक्यात नागरिकांत चालू आसा. शिरसी सुपारी चोरच्या निवृत्त ASIक अटक. आरोपीक 15 दिवस न्यायांग बंधनात दवरचो आदेश दिला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.